बोला बोला थावे वाली माई की परिहार में जाई परिहार में जाई अकेले हो गया परिहार में जाई परिहार में जाई अकेले हो गया परिहार में जाई। सुनिए सैया जी हमको होतानी हमहू नवरात्र व्रत कइले बानी। ए सुनी ना सुनिए सैया जी हमको होतानी हमहू नवरात्र व्रत कइले बानी। रउआ से नया नया लहंगा किनाई झिझिया खेले हो बिया नैहर में जाई झिझिया खेले हो बिया परिहार में जाई झिझिया खेले हो बिया नैहर में जाई झिझिया खेले हो बिया नैहर में जाई परिहार में जाई परिहार में जाई अकेले हो गया परिहार में जाई अकेले हो गया परिहार में जाई अकेले हो गया परिहार में जाई सखी फोन रहे कइले हो बाटे झिझिया बनैले हो का कहीं सुनता है सखी फोन रहे कइले हो बाटे झिझिया बनैले हो रतिया में झिझिया के डिबिया जराई झिझिया खेले हो बिया नैहर में जाई झिझिया खेले हो बिया परिहार में जाई झिझिया खेले हो बिया नैहर में जाई झिझिया खेले हो बिया नैहर में जाई परिहार में जाई परिहार में जाई अकेले हो गया परिहार में जाई अकेले हो गया परिहार में जाई अकेले हो गया परिहार में जाई परिहार में जाई। राइटर धर्मेंद्र बात मानी हमरा दिलवा के हाल जानी का कहीं बात से बात सुनत कहानी छी राइटर धर्मेंद्र बात मानी हमरा दिलवा के हाल जानी रंजित राज गुरु के गाना बजाई झिझिया खेले हो बिया नैहर में जाई झिझिया खेले हो बिया परिहार में जाई झिझिया खेले हो बिया नैहर में जाई झिझिया खेले हो बिया नैहर में जाई। रिकॉर्डिंग बाय जय गंगा स्टूडियो सूरसंड। मोबाइल नंबर 91 220 75 111।